कुछ सामान मंगवाए हंव ऑनलाइन से। आप मन जय जोहार संगवारी हो, स्वागत करत हंव आप मन के मोर नया यूट्यूब चैनल में और मोर नया ब्लॉग में। तो संगवारी हो, सुबह हो चुके हे और मैं हर अपन ब्लॉग चैनल ला स्टार्ट करत हंव आज के मॉर्निंग रूटीन के साथ। संगवारी हो, मैं हर बाबू बर स्कूल में टिफिन बनावत हंव। तो बाबू बर आज पराठा और रोटी रही टिफिन में, और बाबू जल्दी से जल्दी लेके स्कूल जाही संगवारी हो। फिर ओकर बाद में मैं मिलहां आप मन से। आज मैं स्पेशल कुछ बनाने वाला हंव संगवारी हो, मुनगा भाजी के सब्जी। एक्चुअली में का होथे ना संगवारी हो, अभी मोर बेबी 2 महीना के हे, तो ऐसे बोला जाथे कि जतना ज़्यादा मुनगा खाया जाए, मुनगा में फाइबर होथे संगवारी हो, तेकर सेथा ना मुनगा भाजी, मुनगा, इवन मुनगा के छिलका तक हर भी बहुत ही ज़्यादा अच्छा होथे संगवारी हो, जो नया नया मम्मी रथे ते मन बर। अउ का हे, मोर सिजेरियन डिलीवरी होए ना संगवारी हो, तेकर सेथा मोला भाजी जतना पौष्टिक आयरन के चीज़ होथे, ओला खाहां तो ज़्यादा अच्छा रही संगवारी हो। तेकर सेथा मोर पति देव ला कहत रहे बहुत दिन से कि मुनगा भाजी लाबे, मुनगा लाबे, ऐसे करके। तो मार्केट गे रहिस हे, मिल गिस मुनगा, तो मुनगा भाजी लेके आइस हे और मुनगा भी लेके आए हवे। और ये दोनों हर ही मोर बर बहुत पौष्टिक हे और मोर शरीर बर भी बहुत लाभदायक हे। तेकर सेथा मैं बनात हंव आज मुनगा भाजी। आप मन के साथ भी रेसिपी शेयर करहूँ संगवारी हो, बने रहू ब्लॉग में। हो संगवारी हो, ये हरे मुनगा भाजी। एमे हे कड़ाही में तेल डालेन, तेल डाले के बाद में एमे लहसुन हर अच्छा से लाल हो जाही संगवारी हो, तब फिर मैं हर प्याज डालहां। प्याज हर अच्छा से भुंजा जाही संगवारी हो, मस्त लाल के होत ले। देखा संगवारी हो, प्याज हर एकदम मस्त लाल हो चुके हे। डालत हंव संगवारी हो मैं हर मिर्ची पाउडर, काबर कि मोर पास खड़ा मिर्ची नहीं है संगवारी हो, त मिर्ची पाउडर, नमक, नमक ला प्याज में ही डाले ले अच्छा लगथे संगवारी हो। ओकर बाद हमन भाजी ला डाल के पका देबो संगवारी हो। देखा संगवारी हो, भाजी ला डाल दे हन। अब भाजी ला ढक के अच्छा से पका देना हे। भाजी ला ढक दे हंव संगवारी हो, थोड़े देर में चलाना हे, फिर ओकर बाद भाजी मस्त पक जाही, ओकर बाद में खाना हे। देखा संगवारी हो, मुनगा भाजी हर अतना पक चुके हे। ओकर बाद मैं हर एमे थोड़ा सा टमाटर डालहां, एक ठो टमाटर डालहां संगवारी हो। टमाटर डाल के कभू मुनगा भाजी बनइहा संगवारी हो, बहुत अच्छा लगथे। एक बार मोर तरह से बना के देखिहा, बहुत ही मजा आ जाही आप मन ला ये मुनगा भाजी खाए के बाद में। अब एला ढक के पका लेना हे संगवारी हो, और जैसे ही पक गइस ओकर बाद मुनगा भाजी के सब्जी तैयार। देखो संगवारी हो, मोर मुनगा भाजी बन के एकदम तैयार हो गए हे। अब बहुत सुंदर दिखत हे। मैं प्लेट में जब खाना निकालहूँ संगवारी हो, तो आप मन ला अउ अच्छा से दिखाहूँ, ठीक है। कुछ सामान मंगवाए हंव ऑनलाइन से, आप मन ला शेयर करत हंव, बताहू अगर अच्छा लगही तो। जस्ट अभी पहुंचिस हे तो एदे अनबॉक्सिंग करत हंव संगवारी हो। दादू, आवाज को कम कर दे तो। क्या? ये हाँ? ये है फीडिंग गाउन। क्या? फीडिंग गाउन। क्या? हाँ, फीडिंग गाउन। ये देखा संगवारी हो, बहुत ही मस्त आए हवे। अगर आप मन ला भी चाहिए होही तो बतइहा, मैं हर लिंक दे दूँ संगवारी हो। मम्मी, वो तो जैकेट है। हाँ, जिपलेस वाला फीडिंग गाउन है संगवारी हो, बहुत सुंदर लगथे पहने में। दो ठो मंगाए हंव संगवारी हो, एक ठो ये हरे। एक ठो ये हरे संगवारी हो।